रुआ लोग सेवा में लागल रही, जब माई के आशीर्वाद प्यार मिलत रही तो एगो भजन गाली ओकरी बाद सोहर गाली आदेश बन भजन गा सकते हैं ना। ये आशीष चाहत कि माँ की ज्योति से नूर मिलता है, कि माँ की ज्योति से नूर मिलता है, कि माँ की ज्योति से नूर मिलता है, चैन मिलता है, सूरज मिलता है, कि जो भी आता है मैया जी तेरे दर पे, आज उसे कुछ न कुछ तो जरूर मिलता है। ये दरबार तेरे सभी दरबारों में एक खास अहमियत रखता है, उसको वैसा मिल जाता है जो जैसी नीयत रखता है। काहे की माई के आगमन भइल बा तो अपन ध्यान बस थोड़ा सा माई के तरफ ले जाई जाए, माई के चरणों में। कहल जाला कि पूजा पाठ भी बड़ा ही जरूरी बा अपन भविष्य संभारे खातिर, बाकी तो सब कर्म पर ही डिपेंड बा। कहे के किसा तोरे बहिनी आईली कके सननमा, कि बैठली सिंगार तोरे तले परल ध्यानमा, कि लागल भैरव भैया के फिकिरिया हाँ फिकिरिया, कि नाच के नथुनिया खोजी, नाच के नथुनिया खोजी, लहुरे मलिनिया उड़ल बात गंगा जी के तीरा, नाच के नथुनिया खोजी, लहुरे मलिनिया उड़ल बात गंगा जी के तीरा, सातोरे बहिरिया आईली कके सननमा, बैठली सिंगार करे तले परल ध्यानमा, सातोरे बहिनिया आईली कके सननमा, बैठली सिंगार करे तले परल ध्यानमा, लागल भैरव भैया के फिकिरिया फिकिरिया, नाच के नथुनिया खोजी, नाच के नथुनिया खोजी, लहुरे मलिनिया उड़ल बाट गंगा जी के तीरावा, नाच के नथुनिया खोजी, लहुरे मलिनिया उड़ल बाट गंगा जी के तीरावा। जय हो ला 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 ला। भक्त कहतरी की माई मने मने मैया उदास बड़ी हो, बैठल सेवकन के पास बाड़ी हो, मने मने मैया उदास बड़ी हो, बैठल सेवकन के पास बाड़ी हो,
जल भैरो के पास बड़ी हो खोजलाई मोरा सोना के नथियावा हो जब से उगन के आसुबारी हो ई मोतिया गढ़वल बाटे हीरा मोतिया गढ़वल बाटे हीरा अरे हीरा नाग के नथुनिया खोजी नाग के नथुनिया खोजी लाहू रे बलिया उड़ल बाटे गंगा जी के हीरा नाग के नथुनिया खोजी लाहू रे बलिया उड़ल बाटे गंगा जी के हीरा पूजवा के देर होता जी घरे खाती कलसा देर होता जी पूजवा के बेर होता जी घरे खाती कलसा देर होता जी छोटू माई के धीरा छोटू माई के धीरा अरे धीरा नाग के नथुनिया खोजी नाग के नथुनिया खोजी लाहू रे बलिया गिरल बाट गंगा जी के तीरा नाग के नथुनिया खोजी लाहू रे बलिया गिरल बाट गंगा जी साचे दरबार की माई के